आज एगो कहानी सुनावे जतनी। इ कहानी अपने आसपास के बा, नाम ना लेम, लेकिन इ कहानी में बन रही। लास्ट में रउरा आंख से आंसू आ जाई। एक बार इ कहानी सुन के देखी। 4 जनी रहेलो, जेमे 3 जनी के घर आसपास रहे आ एक जनी तनी ढेर दूर के रहली, माने उनका नैहर से आवे जाए में घंटा 1.5 घंटा लाग जाओ। तो जब कोनो तीज त्योहार के दिन पड़ेला गाँव में, तो जे नजदीक होला ओकर माई बाप अपना बेटी खातिर कुछ ना कुछ भेजेली। तो जे 3 जनी नजदीक रहेलो तो उनकरा लोग के घर से हमेशा कुछ ना कुछ आवते रहे। लेकिन जे दूर के रहली उनकरा घर से जल्दी केहू ना आवे, बस कबो कबो केहू आवे, ना तो फोन से हाल समाचार ले लो, आवेलो ना, बहुत कम आवेलो। लेकिन फिर भी उनकरा प्रभाव ना पड़े, उ वही लोग के साथे रहस, खास, जियस, साथे रहस, बिल्कुल मतलब ठीक ठाक वो लोग के चलत रहे जीवन लीला। लेकिन एक दिन का भइल, खिचड़ी के दिन रहे आ तीनों जनी के घर से कुछ ना कुछ आइल। खिचड़ी यूपी बिहार में मनावल जाला, जेमे लाई मिठाई जाला बेटी के घरे। तो वो लोग के घर से आइल आ इनकरा घर से फिर केहू ना आइल। तो इ बतिया केहू से उ कुछ ना कहस, वही लोग के साथे रहस, खास पियस। तो सब केहू के घर से सब कुछ आइल, ठीक बा, खाई लो पी लो आ काम धाम क के आ दोपहर के टाइम रहे, उ जात रहली अपना घर में आराम करे। सोचली सब काम हो गइल बा, तनी आराम कली। तो गइली अंदरवा, तो एगो घर में 3 जनी बतियावे। एक जनी कहतरी कि हमार जब से शादी भइल बा तब से हमार माई हमके कुछ ना कुछ देते रहेले, हमेशा देले, कबो माना ना करेले। आ चाहे कबो इ ऐसन दिन ना होखी कि हमरा घर से केहू आवत ना होई। तो दूसरको जनी कहली हाँ, हमरो घर से हमेशा लोग आवेला। तो जे बड़ जनी रहली उहो कहली कि हमरो शादी 10-12 साल हो गइल भइले, हमरो घर के लोग हमेशा आवेला। ऐसन कोनो दिन नइखे तीज त्योहार के कि ना आइल होखे। आ इ बतिया सब सुनत रहली। तो फिर एक जनी पूछतरी, ए जी, ओ दीदी के घर से केहू ना आवेला? माने जे इ रहली कि उनकरा घर से केहू ना आवेला, हमरा अइले 2-3 साल हो गइल आ हम कबो ना देखेनी कि उनकरा घर से केहू आवत होई। तो दूसरको जनी कहतरी, हाँ, हमहू ना देखेनी कि केहू आवेला, हम तो कबो नइखी देखले कि उनका घर से केहू आवेला। बड़को कहतरी, हमरा अइले तो 10-12 साल हो गइल, ओकरा घर से के आवेला? केहू ना आवेला। उहे भेंट करे जाले तो कुछ ना कुछ लेके आवेले, ना तो ओकरा घर से कहाँ कोनो आवेला। कबो कबो आवेला लो तो वो कुछ लेके ना आवेला लो, माने सर सामान। तो बड़ जनी कहली कि हमरो 10 साल अइले हो गइल, कहाँ उनका घर से केहू आवेला, उहे जाली तो कुछ लेके आवेली, एमे उनका घर से केहू ना आवेला। तो इ सब बात सुन लेहली आ तहिए उनकरा बुझाई कि घर के लोग नइखे जा तो केतना बड़हन लोग जहर अंदर अंदर घोलता। अंदर गइली, उनका आँख में के नींद भाग गई, सुते जात रहली। लेकिन ये लोग के बात सुनली ना, तो उनकरा आँख में के नींद भाग गई आ पलंग पर जाके पटा गइली आ लगली चिल्ला चिल्ला के रोवे, खूब रोवे लगली। तो आस पड़ोस के जितना लोग रहे सभे आई आ पूछे लगल कि काहे रोवतारू, का भइल बा, बात बताव। तो कुछ बतैली ना, काहे से उनकरा पता रहे कि बताएम तो फिर बवाल हो जाई। कुछ ना बतैली, चुपचाप रो के आंसू आंसू पोंछ लेहली आ मन के बात अपना मन में रखली। तो एक कहानी से का सीख मिलल है? एक कहानी से इहे सीख मिलल है कि बहुत घर हमू देखतनी कि बेटी के बियाह तो दूर कर देला लोग, लेकिन उनकरा घरे जाए के ना चाहेला लोग, कहेला लोग ओकर घर दूर बा। तो वो लोग से हम ये पूछतनी, जहिया कइला लो तहिया ना बुझाइल कि एकर घर दूर बा, एकरा के दूर काहे शादी करतनी? जब हम जाएम ना, जब हम ओकरा से बात ना करेम, ओकरा घरे ना जाएम। बेटी के घर दूर होखे चाहे नजदीक होखे,
जरूर जाए के चाही टाइम निकाल के। काहे से सब काम खातिर टाइम निकालल जाता, तो ओ खातिर टाइम नइखे निकलत। ओ खातिर टाइम निकाल के अपना बेटी से, अपना बहिन से पूछी लो जाके हाल चाल। फोन से तो एक बार सबे बतियावता, लेकिन एक बार लगवो चल जाइलो। अगर केहू भाई बाप अपना बेटी बहन के घरे नइखे जाए, तो बेटी बहन के उतना फर्क ना पड़ेला। फर्क ओइजा के लोग के पड़ेला। शादी दूर होखे चाहे नजदीक, ऊ मैटर ना करेला। मैटर ई करेला कि रउरा जात कितना बनी आ जाए के चाही। बाकी वीडियो कैसन लागल हा, लाइक कमेंट शेयर जरूर करें लो। चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करें। धन्यवाद।